مانچسٹر میں مقیم پاکستانی اور کشمیری کمیونٹی نے مقبوضہ کشمیر میں بھارتی مظالم کے خلاف احتجاجی مظاہرہ کیا، جس میں ہر رنگ و نسل کے افراد نے شرکت کی۔ اعتزاز عاصم کی یہ رپورٹ دیکھیے۔ مقبوضہ کشمیر کی خصوصی حیثیت کی تبدیلی اور وہاں پر عائد کرفیو کے خلاف دنیا بھر میں احتجاج کا سلسلہ جاری ہے۔ اسی سلسلے میں مانچسٹر کے معروف پیگاڈلی گارڈن میں بھی احتجاجی مظاہرہ کیا گیا۔ مظاہرے میں شریک ممبر پارلیمنٹ افضل خان نے کہا کہ برطانیہ بھارت کے ساتھ تجارت کے بجائے انسانیت کا ساتھ دے۔ یاسمین قریشی کا کہنا تھا کہ بین الاقوامی برادری کشمیر پر اپنی خاموشی توڑے اور اس انسانی المیہ کے خاتمے کے لیے اپنی ذمہ داریاں پوری کرے۔ اپنی آواز بلند کرنے کے لیے اپنے بہن بھائیوں کے لیے جموں اینڈ کشمیر we need to condemn loud and clear what the Indian government is doing in Kashmir۔ مانچسٹر کے لوگوں نے باہر نکلے ہیں یکجہتی کے لیے کشمیری بہن بھائیوں کے ساتھ، جو ان کا 72 سال سے ظلم ہو رہا ہے، اور ابھی ہم دیکھ رہے ہیں کہ 4th ویک کرفیو چل رہا ہے۔ تو ہم چاہتے ہیں کہ برٹش گورنمنٹ جو ہے نیوٹرلٹی ختم کرے اور انسانیت کے ساتھ کھڑا ہے، نہ کہ ٹریڈ کے ساتھ۔ رکن پارلیمنٹ ٹونی لاہیٹ کا کہنا تھا کہ مقبوضہ کشمیر میں عوام کو تباہ کن صورتحال کا سامنا ہے۔ جم میکین نے بھارت سے اپنے مظالم بند کرنے کا مطالبہ کیا۔ We're here today because the situation in Kashmir is now explosive. We've got an increasingly right-wing government in India, a government that's moving more and more to the fascist right, an Indian government that thinks they can suppress people's basic human rights and freedoms. But what we've also got to say, there has been a dirty, quiet war in Kashmir for many, many years. یورپین پارلیمنٹ کے سابق رکن واجد خان نے کہا کہ کشمیری بھیک نہیں بلکہ آزادی کا حق مانگ رہے ہیں۔ کشمیریوں کا خون بھی اتنا ہی قیمتی ہے جتنا کسی عام برطانوی یا یورپی شہری کا۔ احتجاج میں شامل دیگر شرکاء نے بھی بھارتی مظالم کی شدید مذمت کی اور کشمیری عوام سے یکجہتی کا اظہار کیا۔ The message is clear. People want the human rights violations that are taking place in Kashmir to be on the international agenda and for action to be taken. Not because it's an issue 4,000 miles away, but because it affects the parents of people who live in this country, their mothers, their fathers, their brothers, their sisters and their cousins. And it's about time that we stood together with one voice and said that every human being in this world has the right to live without fear of oppression and have the freedoms that we enjoy in this country. کشمیر کے مسلمان جو بلیک آؤٹ کیا گیا ہے وہ سولیڈارٹی شو کرنے کے لیے جمع ہوئے ہیں، اور ہندوستان کے جو آکوپیشن ہے اس کو ہم نہیں مانتے۔ In India, it's against the Dalits, it's against the Muslims, against Naga people, against the Sikhs, and it's about time that the world looked not for their economic interests, but for the interests of the people. ਜਿਹੜਾ ਮੋਦੀ ਨੇ ਕਦਮ ਚੱਕਿਆ ਆ, ਇਹ atrocities ਕਮੇਟੀ ਇਹ ਹੈਗਾ ਇੱਕ man's inherent humanity to man, ਤੇ ਇਹ ਹੈਗੇ ਆ fascists, Nazis, ਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੈਗਾ ਆ ਏਮ ਬਈ ہندو انڈیا ਚ ہندو ہی رہن۔ مقبوضہ کشمیر میں 1 مہینے سے کرفیو نافذ ہے۔ وہاں لوگ کھانے پینے سے معذور ہو گئے ہیں، بیماروں کو ہسپتال پہنچنا مشکل ہو گیا ہے۔ یہ فرض بنتا ہے کہ آج ان فاشسٹ لوگوں کو انڈیا میں روکیں جو کشمیریوں پہ اور دوسرے مسلمانوں پہ اور ہندوؤں پہ اور سکھوں پہ بھی ظلم ڈھا رہے ہیں۔ I belong to Srinagar city and I have not spoken to my parents since the past 25 days. ابھی تک نہیں پتا کیسے ہیں، کیا ہیں، میڈیسن ہے ان کے پاس، فوڈ ہے ان کے پاس۔ کشمیریوں کے ساتھ یکجہتی کرتے ہیں۔ یہ جو وہ بھیک نہیں مانگ رہے، وہ اپنا حق مانگ رہے ہیں۔ کشمیری خون یورپین اور برٹش خون سے سستا نہیں ہے، اور جو ہو رہا ہے وہاں ڈسگریسفل، ہم سخت مذمت کرتے ہیں۔ People of Kashmir who have now been occupied for the last 26 days, occupied in the sense that they have no rights, they've been clamped down, they can't see any doctors, army is coming, taking away children, people in the middle of the night, people are scared, people are being beaten up. ایک روز کشمیر آزاد ہو جائے گا اور مودی کی ٹیرورسٹ گورنمنٹ کا خاتمہ ہوگا۔ ہم اس وقت تک آرام سے نہیں بیٹھیں گے جب تک کہ کشمیر آزاد نہیں ہو جاتا۔ شرکاء نے اس عزم کا بھی اظہار کیا کہ وہ عالمی سطح پر مظلوم کشمیری عوام پر ہونے والے مظالم کے خلاف آواز بلند کرتے رہیں گے۔ کشمیریوں کے ساتھ اظہار یکجہتی کے لیے برطانیہ بھر سے جو آزادی پسند لوگ ہیں وہ یہاں پر اکٹھے ہوئے ہیں، اور اس بات کی نشاندہی ہے کہ برطانیہ کے اندر رہنے والے تمام آزادی پسند لوگ مسئلہ کشمیر میں بھرپور دلچسپی رکھتے ہیں، اور اس بات کا عزم کرتے ہیں کہ برطانیہ سمیت
जो तमाम अक़वाम है वो कश्मीरियों के शाना बशाना खड़े होंगे और इस मसले को अक़वाम आलम के सामने पेश करके कश्मीरियों को आज़ादी दिलवाएंगे। एतजाज़ आसिम, 92 न्यूज़, मैनचेस्टर। ब्रिटिश कश्मीरियों की जानिब से बर्मिंघम सिटी काउंसिल हॉल के बाहर कश्मीर मार्च के नाम से एहतजाज किया गया, जिसमें बरतानवी मेंबरान ऑफ पार्लियामेंट, काउंसलर्स, दीगर शोबाए ज़िंदगी से ताल्लुक़ रखने वाले ख़वातीन हज़रात ने बच्चों समेत शिरकत की। शुरका ने भारतीय काउंसलेट के बाहर मोदी सरकार और भारतीय फ़ौज के खिलाफ शदीद नारेबाजी भी की। तफसीलात आबिद काज़मी की रिपोर्ट में। भारत मुखालिफ कश्मीर मार्च का एहतमाम बर्मिंघम सिटी काउंसिल के काउंसलर और ब्रिटिश कश्मीरियों की जानिब से किया गया। मार्च टाउन हॉल से शुरू हुआ। शुरका ने तकरीबन 2 मील का सफर पैदल तय किया। खवातीन और बच्चों ने प्लेकार्ड्स और कश्मीरी झंडे उठा रखे थे। बर्मिंघम सिटी सेंटर की गलियां, बाजार फ्री कश्मीर और मोदी टेररिस्ट के नारों से गूंजती रहीं। मार्च इंडियन काउंसलेट के सामने अख्ताम पजीर हुआ, जिस दौरान पुलिस की भारी नफरी काउंसलेट के बाहर मौजूद थी। इस एहतजाजी मार्च से MP शब्बाना महमूद, MP लैम्बर्न, MP जैक डर्मी, मेंबर ऑफ यूरोपियन पार्लियामेंट टॉम वाटसन, फुल बेनन, काउंसलर एन वार्ड, काउंसलर वसीम जफर, राजा अमजद, फहीम कियानी और दीगर मुकर्रिरीन ने खिताब किया। मुकर्रिरीन का कहना था कि वो मकबूजा कश्मीर में निहत्ते कश्मीरियों पर जुल्म और बर्बरियत की शदीद अल्फाज में मजम्मत करते हैं। मेंबरान ऑफ बरतानवी पार्लियामेंट ने कहा कि उनकी कोशिश है कि वो अगले हफ्ते इस मसले को बरतानवी पार्लियामेंट में भी उठाएं ताकि इंसानी हुकूक की खिलाफ वर्जियों का नोटिस लिया जा सके। इस मौके पर लेबर पार्टी के MPs ने कहा कि बरतानवी हुकूमत पर भी जोर दिया जा रहा है कि वो इस मसले की संगीनी का इदराक करे। वक्त आ गया है कि मजलूम कश्मीरियों की अखलाकी, सिफारती और सियासी मदद की जाए। सिख कम्युनिटी रहनुमाओं का कहना था कि सियासी सिफारती कोशिशों के साथ साथ भारत की बनी हुई अशिया और मसनूआत का मुकम्मल तौर पर बाइकआउट करके भारतीय मईशत पर कारी ज़रब लगानी चाहिए। इस मौके पर MP शबाना महमूद, MP लैम्बर्न, MP जैक डर्मी, मेंबर ऑफ यूरोपियन पार्लियामेंट फुल बेनन, टॉम वाटसन, काउंसलर एन वार्ड और सिख रहनुमाओं ने 92 न्यूज से गुफ्तगू करते हुए मोदी सरकार के जालिमाना और गासिबाना इक़दामात की भरपूर मजम्मत की। I think of course the situation in Kashmir is an absolute international outrage and the Indian occupation of Kashmir and there's no doubting that that's exactly the situation we've got. The communications blockade is deeply worrying. I'm particularly concerned about food and medicine shortages and potential human rights abuses that might be occurring. It is vitally important that the international community puts massive pressure on India. And I'm the cabinet member for Homes and Neighbourhoods in Birmingham. It was so important for me to come out today in solidarity to stand by side with my Kashmiri community. My friends are from Kashmiri community. It's awful what's happening and we have to think of the families, the children and those that are out of communication with their loved ones. We must fight for freedom of communication. We need to make sure that people are okay and we have to send a strong message out as a global community that this is not on. Conservative group here in Birmingham. I'm here at the Kashmiri March in Birmingham to express our concerns about the human rights violations being in Kashmir and to express our support for a free Kashmir. This is a very strong message to the Indian government. What we're seeing here is a very, very angry crowd here in Birmingham of Kashmiris. And looking at the news that's finally come out of Indian-controlled Kashmir last night, we've finally broken through the cordon and got some news out with the BBC. I don't know if those saw the report last night. Now, those of us in the European Parliament are not being idle. Two of my colleagues, Shafak Mohammed, who was born in Mirpur, and Irina von Wiese have been to Kashmir earlier this month on a fact-finding mission. They've also spoken to the Pakistani government in Islamabad. I'm due to be going out in the near future. It's Tom Watson, I'm a West Bromwich MP. I'm here today because I've seen the fear on the faces of my constituents and my friends across the West Midlands region. The last 25 days have been traumatic for the Kashmiri community of the West Midlands and the United Kingdom. When people can't communicate with their loved ones, when they're worried about medical supplies, when they're worried about food and water, basic provisions that we take for granted in this country. So we're here from across communities, across our city, to unite with the rest of our country, to send a very clear message to Mr. Modi. You cannot get away with what you are trying to do
in Kashmir. We will not let you get away with what you are trying to do in Kashmir. This is a clear breach now of the similar agreement signed in the 1970s. India and sometimes Pakistan in the past have tried to pretend this is a bilateral issue. Both have now admitted in their different ways this is no longer a bilateral issue. This is now a multilateral issue where the world has to step up and make sure two nuclear powers do not go to war, and to make sure that justice is done for the people of Kashmir. गुज़िश्ता 25 रोज से कश्मीर को खुली जेल में तब्दील कर दिया गया है। 5 अगस्त को जो ऐलान किया गया है धारा 370 को तोड़ने का, 35A को तोड़ने का, ये जो मुताहिदा हुआ था जम्मू कश्मीर के 1947 में जो राजा हरी सिंह थे वो इंडिपेंडेंट रहना चाहते थे, लेकिन जो गवर्नर वाइसरॉय गए थे माउंट बैटन, उन्होंने कहा था कि या तो आपको इंडिया के साथ जाना पड़ेगा या पाकिस्तान के साथ। तो उन्होंने उस वक्त जो मुताहिदा इकरारनामा किया था वो तोड़ दिया गया है। सिखों के साथ तो जो समझौता किया गया था वो तो वर्बल था, लेकिन ये रिटन समझौता तोड़ दिया गया है। जो हो रहा है कश्मीर के साथ बहुत बड़ा जुल्म हो रहा है, तो इसको स्टॉप करना चाहिए। असल में जो इंटरनेशनल कम्युनिटी है उनको इसमें हिस्सा लेना चाहिए, उनको कहें कि ये स्टॉप करें, लेकिन वो लोग आंखें बंद करके बैठे हैं। इस दौरान मार्च में मौजूद शुरका का कहना था कि कश्मीरी माओ बहनों की इज्जतें महफूज नहीं। मुसलमानों के 50 से ज्यादा ममालिक भी खामोश तमाशाई बने हुए हैं। पाकिस्तान कश्मीरियों को कभी भी तन्हा नहीं छोड़ेगा। एहतजाज करने वालों का यह कहना है कि जब तक मकबूजा कश्मीर के अंदर जुल्म जबर की ये तारीख रातें खत्म नहीं होती, उस वक्त तक हमारा ये एहतजाज जारी रहेगा। कैमरामैन शकील जावेद के साथ आबिद काज़मी, 92 न्यूज़, बर्मिंघम। पार्लियामेंट को तहलील करने का मशवरा बरतानवी वज़ीर-ए-आज़म के गले पड़ गया। मैनचेस्टर समेत कई शहरों में शहरियों ने बोरिस जॉनसन के खिलाफ एहतजाज किया, जिसमें उनकी अपनी जमात के रहनुमा भी शरीक हुए। पार्लियामेंट की तहलील का मशवरा देने वाले बरतानवी वज़ीर-ए-आज़म बोरिस जॉनसन को इस कदर अवामी रद्द-ए-अमल की तवक्को नहीं थी। लंदन के अलावा दीगर बरतानवी शहरों में उनके खिलाफ मुजाहिरों का सिलसिला जारी है। आज मैनचेस्टर में शहरियों ने बोरिस जॉनसन के खिलाफ मुजाहिरा किया, जिसमें ख़वातीन और बच्चे भी बड़ी तादाद में शरीक हुए। मुजाहिरे की ख़ास बात ये थी कि इसमें हुक्मरान जमात कंजर्वेटिव पार्टी के मुकामी अरकान भी शरीक हुए। शहरियों से स्टॉप दी कोप के नाम से उन मुजाहिरों को ब्रेक्जिट और पार्लियामेंट की मअतली तक जारी रखने का ऐलान किया है। MP अफजल खान ने इस इशू पर कुछ यूँ इजहार ख्याल किया। प्राइम मिनिस्टर जॉनसन ने जो 5 हफ्तों के लिए पार्लियामेंट को बंद किया है, इसको यहाँ कू की तरफ देख रहे हैं कि उन्होंने ये गलत काम किया है, क्योंकि चंद दिन पहले ही अपोजिशन जमातों ने मिलकर ये फैसला किया था कि वो अभी पार्लियामेंट ओपन होने पे जो लेजिस्लेशन लाएंगे जिसमें गवर्नमेंट के हाथ बांध दिए जाएंगे कि वो नो डील ना कर सके। तो इसको प्रिवेंट करने के लिए उन्होंने ये हरकत की है। तो अब भी इसकी कन्वेंशन जारी है। अब जो नेक्स्ट वीक है ये आप कह सकते हैं कि क्लाइमैक्स अब होगा, जो 3 साल के कशमकश चल रहा है कि अब नो डील की तरफ जाना है या जनरल इलेक्शन की तरफ जाना है। तो अगर अपोजिशन कामयाब हो गए तो लगता फिर यही है कि गवर्नमेंट का एक ही ऑप्शन होगा कि वो जनरल इलेक्शन की तरफ जाएं। अब देखते हैं क्या होता है नेक्स्ट वीक। मैनचेस्टर में दिन दिहाड़े भरे बाजार में डकैती की वारदात हुई। डाकू दीदा दलेरी से ज्वेलरी की दुकान से 60,000 पाउंड की ज्वेलरी ले उड़े। नुमाइंदा 92 न्यूज़ राजा वाजिद की रिपोर्ट देखिए। मैनचेस्टर में दिन दहाड़े भरे बाजार में डकैती की वारदात करके डाकुओं ने दहशत फैला दी। डाकुओं ने कुछ ही मिनट में दुकान के शीशे तोड़े और अंदर घुसकर ज्वेलरी ले उड़े। सीसीटीवी फुटेज के मुताबिक एक डाकू बाहर खड़ा निगरानी करता रहा, जिसे देखकर शहरी दूर भागते रहे। दिन दहाड़े होने वाली इस डकैती में डाकुओं ने 60,000 पाउंड मालियत की एशियन ज्वेलरी पर हाथ साफ किया। मुकामी मीडिया के मुताबिक जिस वक्त डाकुओं ने दुकान पर धावा बोला, उस वक्त दुकान का एशियाई मालिक अंदर मौजूद था। अंदर आए हैं तो उस वक्त मुझे यही फ़ौरन आया कि मेरी दोनों सेफ़ें खुली हुई हैं और ज़्यादा सामान सेफ़ों में है। तो जब उन्होंने थोड़े मारने शुरू किए हैं तो मैं फ़ौरन भाग के अपने सेफ़ जो हैं उनको दोबारा लॉक करने गया हूँ और पहला लॉक किया, दूसरा लॉक करके वापस यूँ ही लपका हूँ तो वो उतनी देर में ऑफ़िस तक पहुँच गए थे। तो ऑफ़िस में उनके साथ आमना सामना हुआ तो एक के हाथ में कुदाल की दस्ती थी, तो उसको मैंने दरमियान में चेयर थी, चेयर के साथ पुश करके तो मैं वर्कशॉप की तरफ गया हूँ कि उधर जाके अपने पैनिक बटन दबाऊँ। और आगे से वर्कशॉप लॉक थी तो वो मेरे पीछे आए हैं, तो फिर मेरे पास और कोई रास्ता नहीं था, मैं टॉयलेट के अंदर चला गया हूँ।
लोहे के रॉड्स और हथौड़ों से लेस 4 नकाब पोश डाकुओं ने आते ही दुकान के शीशे चकनाचूर कर दिए, शोकेसेस को तहस नहस कर दिया और सारी ज्वेलरी उठाकर बैग्स में डालकर रफू चक्कर हो गए। दुकान के मालिक ने मुजाहमत की कोशिश की तो डाकुओं ने इसको मारना शुरू कर दिया, लेकिन इसने भागकर वॉशरूम में छुपकर अपनी जान बचाई। उन्होंने मीडिया को सारी तफसीलात से आगाह किया। डाकुओं ने दिन दहाड़े ये वारदात सिर्फ 1 मिनट के अंदर की। इलाके की कारोबारी कम्युनिटी ने वाक़े पर गहरी तशवीश का इजहार किया है। पुलिस ने नामालूम अफराद के खिलाफ मुकदमा दर्ज करके तलाश शुरू कर दी है। मैनचेस्टर में सेंट्रल पाकिस्तान प्रेस क्लब बरतानिया और यूरोप का सालाना डिनर मुनाकिद हुआ, जिसमें ब्रिटिश पाकिस्तानियों ने कसीर तादाद में शिरकत की। तकरीब के मेहमान खुसूसी नेशनल प्रेस क्लब इस्लामाबाद के सदर शकील करार थे। तनवीर नकवी की रिपोर्ट। मैनचेस्टर में सेंट्रल पाकिस्तान प्रेस क्लब बरतानिया और यूरोप का सालाना डिनर मुनक़िद हुआ, जिसमें ब्रिटिश पाकिस्तानियों ने कसीर तादाद में शिरकत की। सदर नेशनल प्रेस क्लब इस्लामाबाद शकील करार तकरीब में पहुंचे तो सेंट्रल पाकिस्तान प्रेस क्लब और बरतानिया और यूरोप के मरकजी सदर तलत गोंदल ने दीगर सहाफ़ियों के हमरा उनका पुरतपाक इस्तकबाल किया। मेहमानों को फूलों के हार भी पहनाए गए। लॉर्ड मेयर मैनचेस्टर आबिद चौहान, बर्मिंघम प्रेस क्लब के सदर जाहिद खटक और दीगर ने उन्हें खुशामदीद कहा। तकरीब का आगाज़ तिलावत कलाम पाक से हुआ। सहाफ़ियों के इत्तेहाद के लिए और कश्मीर के लिए ख़ुसूसी दुआ भी की गई। शुरा ने अपने खताबात में सहाफ़ियों के इत्तेहाद और कश्मीर के इशू को खास तौर पर उजागर किया। प्रेस क्लब के डिनर में पहली बार सीनियर सहाफ़ियों को उनकी खिदमत और बरतानिया में सहाफ़ियों के बच्चों को अवार्ड से नवाजा गया। सबसे पहला अवार्ड अल्लामा अज़ीम जी को सहाफ़त में 50 साल मुकम्मल होने पर दिया गया। इस मौका पर मेहमान खुसूसी शकील करार को बेहतरीन लीडरशिप का अवार्ड भी पेश किया गया। तकरीब में सीनियर सहाफ़ी ज़हूर नियाज़ी, सीनियर सहाफ़ी अख्तर गुलफाम के अलावा मेंबर ऑफ पार्लियामेंट अफजल खान और दीगर भी शरीक हुए। तनवीर नकवी, 92 न्यूज़, मैनचेस्टर। पाकिस्तान में सरमायाकारी को फ़रोग़ देने के लिए ओवरसीज़ पाकिस्तानियों ने गवादर पोर्ट को पाकिस्तान का मुआशी गेटवे करार देते हुए वतन अजीज़ की मुआशी खिदमत करने का फ़ैसला कर लिया। गवादर के मारूफ प्रॉपर्टी डेवलपर ओशियन मरीना गवादर के बोर्ड ऑफ डायरेक्टर्स यूसुफ जमील, आमिर जमील और सुलेमान अहमद का कहना है कि गवादर और सी पैक पाकिस्तान की तकदीर बदल देंगे। ब्यूरो चीफ यूके गुलाम हुसैन अवान से गुफ्तगू करते हुए उन्होंने मज़ीद क्या कहा, आइए देखते हैं। Very good question. We are very different to a lot of the developers here. The main point that differentiates us from the rest of the market is the fact that we hold a Grade A NOC from the Gwadar Development Authority. What does that mean, A grade license? Again, very good question. The Grade A NOC signifies that as a developer we have to hand over plots within 3 years by 2021. Right. So this makes it very different to a lot of the market players in Gwadar, the majority of whom are Grade B. We are the Gwadar Development Authority are giving development priority to all Grade A projects. So all the infrastructure, everything you'd expect from the roads, the fibre optic cabling, the lighting, etc. All of that has to be developed by the Gwadar Development Authority within 3 years, and then the developer themselves, Sadiq Sons, within the master plan, they also have to finish their development handover plots within 3 years. 3 साल के अंदर पोजेशन मिल जाएगी। 2021 अब तो 2 साल रह गए बेसिकली। और एक बहुत इम्पोर्टेंट बात है कि यूके में हम सिर्फ हम है ओशन मरीना ग्वादर जो ग्रेड ए एनओसी है। ग्रेड बी काफ़ी ज़्यादा आगे है मार्केट पे, बट वी आर द ओनली ग्रेड ए एनओसी इन द यूके। अच्छा, अगर ज्योग्राफिकली थोड़ा सा मैं पूछना चाहूँ कि ये जो आपका जो प्रोजेक्ट है, ये जो ग्वादर पोर्ट से कितनी दूर है? मतलब ये 10 किलोमीटर। इट्स द मेन रेजिडेंशियल एरिया इन ग्वादर। एरिया का नाम है अंकरा शमाली। So all the main residential area will be over there. So it's very, very near the airport, 5 minutes from the airport, 5 minutes from Jinnah Avenue. There's a road going directly to Marine Drive, 10 minute के अंदर पहुंच सकते to the beach. So it's a prime location. इसलिए हमें ग्रेड ए एनओसी मिली है। Well, alhamdulillah, we haven't had to convince too many people. हमारा जो मेन डेवलपर सदीक सन्स ग्रुप है, उनका नाम it's very well known around the world, especially in Pakistan. They're in the energy sector. They're in obviously textiles. They're the top 5 denim manufacturer in the whole of Asia.
and they've been doing real estate for many years. صدیق سنس ایک ایسا گروپ ہے جس کے بارے میں کوئی بھی ایزیلی چیک کر سکتا ہے. آج کل تو ایزی لائف ہے, آپ صرف کمپیوٹر پہ بیٹھ کے ایک بٹن دبائیں, آپ کو پتہ چل جائے گا کہ اس کا بیک گراؤنڈ کیا ہے. تو میری آپ سب کو یہ, میں آپ کو بتا بھی رہا ہوں, انفارمیشن دے رہا ہوں کہ آپ صدیق سنس کے بارے میں آپ چیک کر سکتے ہیں کہ وہ کیا ہیں ان کے. اور ہماری جو ہمارا پروجیکٹ ہے اس میں بہت سارے پلس پوائنٹ ہیں, جیسے کہ میرے دوسرے کولیگس نے آپ کو بتایا, میں بھی تھوڑا سا آپ کو اس کا بتا دوں. ایک تو یہ کہ ہم ڈیولپمنٹ چارجز کے نام پہ کچھ نہیں لے رہے. آپ کو جو بھی ڈیولپمنٹ چارجز دینے وہ ڈائریکٹ آپ GDA کو دیں. میں نے یہ بھی سنا کہ کئی لوگ 10 لاکھ روپے چارج کر رہے ہیں. ہم کچھ نہیں چارج کر رہے. آج کی تاریخ میں اگر آپ GDA کو پے کرنے جائیں تو 2 لاکھ روپے وہ لیں گے آپ سے. اور ہماری جو ہے وہ ویری ایزی انسٹالمنٹ ہے. 10 مرلے کا پلاٹ جو ہے آپ کو بتایا ابھی عامر نے, وہ ہم لوگ 10,000 پاؤنڈ کا دے رہے ہیں ایزی انسٹالمنٹ پہ. اسی طرح 250 یارڈ کا وہ بھی ہم مارکیٹ سے چیپر دے رہے ہیں. اور ہماری جو لوکیشن ہے وہ بیسٹ لوکیشن ہے, آپ آن لائن جا کے چیک کر سکتے ہیں. ہم سینٹرل گوادر میں ہیں. سویڈن کے شہر مالمو میں مقبوضہ کشمیر میں انسانی حقوق کی خلاف ورزی پر احتجاجی مظاہرہ کیا گیا. مظاہرین میں پاکستانی اور کشمیری کمیونٹی نے بھرپور شرکت کی اور کشمیری عوام سے یکجہتی کا اظہار کیا. شرکاء نے بھارتی مظالم کے خلاف نعرے بازی بھی کی. اس موقع پر پاکستانی نیاز سویڈش سیاستدان کامران انور کا کہنا تھا کہ بھارت نے مقبوضہ کشمیر میں ظلم و ستم کا بازار گرم کر رکھا ہے. انہوں نے اقوام عالم سے مطالبہ کیا کہ وہ مسئلہ کشمیر کو اقوام متحدہ کی قرارداد کے مطابق مسئلہ حل کرانے کے لیے بھارت پر دباؤ ڈالے. الحمرا آرٹ گیلری لاہور میں پازیٹیو پاکستان کی تصاویر دیکھنے والے داد دیے بغیر نہ رہ سکے. مہمان خصوصی وزیر اطلاعات پنجاب میاں اسلم اقبال نے کہا کہ پاکستان کو اللہ تعالیٰ نے بے پناہ ٹیلنٹ سے نوازا ہے. رپورٹ کر رہی ہیں فاطمہ الزہرا. الحمرا آرٹ گیلری میں پازیٹیو پاکستان نمائش کا اہتمام معروف فوٹوگرافر عدیل چشتی کی طرف سے کیا گیا. نمائش میں ملک کے 37 نوجوان فوٹوگرافرز کے 53 فن پارے رکھے گئے ہیں. اس موقع پر صوبائی وزیر اطلاعات میاں اسلم اقبال کا کہنا تھا پاکستان میں اللہ نے جو ٹیلنٹ دیا ایسی تقریبات اس ٹیلنٹ کو سامنے لاتی ہیں. پاکستان کے اندر اللہ تعالیٰ نے جو ٹیلنٹ دیا ہے وہ ٹیلنٹ بہت زیادہ ہے. اس کو ٹیلنٹ کو ایکسپلور کرنے کی, ان کو زیادہ اس طرف لانے کے لیے گورنمنٹ کی سطح پہ جو بھی ہو سکتا ہم انشاءاللہ اپنے ینگسٹر کے لیے کریں گے. منتظمین کا کہنا ہے کہ نمائش کا مقصد یوتھ کو مواقع فراہم کرنا ہے تاکہ وہ اپنے ٹیلنٹ کو استعمال کر کے پاکستان کا مثبت امیج فوٹوگرافی کے ذریعے اجاگر کر سکیں. پازیٹیو پاکستان ہم نے اس لیے رکھا ہے تاکہ ہم پاکستان کا سافٹ امیج پوری دنیا میں ریپرزینٹ کریں اور زیادہ سے زیادہ ٹورسٹ کو پاکستان میں پروموٹ کریں. یہ ایک بہت پازیٹیو امیج ہے جو میرا خیال ہے اویلیبل ہونا چاہیے ایک پلیٹ فارم اسٹوڈنٹس کے لیے کہ وہ اپنے ورک کو بیسیکلی ریپرزینٹ کر سکیں. شائقین کی جانب سے پازیٹیو پاکستان فوٹوگرافی نمائش کے انعقاد کو سراہا گیا. وطن سے محبت کرنا ہم سب پر فرض ہے کیونکہ یہ ہماری شناخت اور ہمارا فخر ہے اور اسی محبت کو آج کی نوجوان نسل نے اپنی تحلیقی سوچ کے ذریعے سے تصویری نمونوں کی شکل میں منتقل کر کے ملک پاکستان کے مثبت پہلوؤں کو اس خوبصورتی سے بیان کیا ہے جو قابل تعریف ہے. کیمرہ مین احمد رضا کے ساتھ فاطمہ الزہرا 92 نیوز لاہور. اس بلیٹن سے اب تک کے لیے اتنا ہی. مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیے 92 نیوز UK.